वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं भीष्मद्रोणतडा जयद्रथजला गान्धारनीलोपला शल्यग्राहवती कृपेण वहनी कर्मेण वेलाकुला अश्वत्थामविकर्णघोरमकरा दुर्योधनावर्तिनी सोऽयमावृत्पाण्डवैर्गणनदी कैवर्तककेशवा आराशर्यवचस्सरोजनमनं गीताभगन्तो ॐ सौभयहारिण्ये नमः ॐ तारिण्ये नमः ॐ परमानन्दप्रदाये नमः ॐ अज्ञाननाशिन्ये नमः ॐ आसुरभावविनाशिन्ये ॐ दैवी सम्पत्प्रदाये नमः ॐ हरिभक्तप्रदाये नमः ॐ सर्वशास्त्रस्वामिन्ये नमः ॐ दयासुधावर्तिन्ये नमः ॐ हरिवदप्रेमदायिन्ये नमः ॐ श्रीप्रदाये नमः ॐ विजयप्रदाये नमः ॐ पूजिताय नमः विदाये नमः ॐ सनातनाय नमः ॐ सर्वधर्मस्वरूपिणे नमः ॐ समस्तसिद्धिदाय नमः ॐ सन्मार्गदर्शिकाय नमः ऋग्वायदागिर्चराचरं यत् सन्न्यस्य सर्वं सदात्मभावे स्वयं समस्तं जगद्गुरुः यस्तु निस्सङ्गधर्मोक्तपदं प्रपद्य ब्रह्मात्मभावेन विराजितो यः श्रीसौम्यकाशीशमहेश्वराय तस्मै नमः स्वामिनमो आत्मसत्यः सत्यस्य सत्यस्तुतियैव गम्य परप्रधानात् परमेश्वरो यः आद्यन्तहीनो निरपेक्षदीप्तिः सदस्वरूपेण विपुल्य सौम्यकाशीशमहेश्वराय तस्मै नमः स्वामी तपोवनाय पञ्चमोऽध्यायः कर्मसन्न्यासयोगः अर्जुन उवाच सन्न्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यश्रेयवेदयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितं श्रीभगवानुवाच सन्न्यासं कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते येन सा नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न काङ्क्षति न द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बन्धात् प्रमुच्यते साङ्ख्ययोगौ पृथग्बालाः प्रवदन्ति न पण्डिताः एकमप्यासितः सम्यक् उभयोर्विन्दते फलम् यस्साङ्ख्ये प्राप्यते स्थानं तद्योगैरन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुमयोगरः योगयुक्तो मुनिर्ब्रह्मा न चेनाधिगच्छति योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेन्द्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते नैव किञ्चित् हरिकमलविहारिणि सुन्दरसुपुनीते ॐ जय भगवद्गीते कर्मसुमर्मप्रकाशिनि कामासक्तिहरा तत्त्वज्ञानविकाशिनि विद्या ब्रह्मपरा ॐ जय भगवद्गीते निश्चलभक्तिविदायिनि निर्मलफलहारी शरणरहस्यप्रदायिनि संविधि सुखकारी
दारिणि तारिणि मोद सदा भवभयहारिणि तारिणि परमानन्दप्रदा ॐ जय भगवद्गीते आसुरभावविनाशिनि नाशिनि कमलजनी देवी सद्गुणदायिनि हरिरसिका च जनी